कब ले स्टेशन पर बैठल रहे चल जाए हई रानी हंसतिया तोर तो भतार तो रह के छोड़ दिले बा हमरा के छोड़े थोड़ी वहाँ के लोर पोछ के कोई नहीं काच कुछ के लेके चल गई नहीं लगले को भजन आ गई बुढ़वा लोग के एगो नया लोग हो गई एगो बुढ़वा लोग के उड़ जा नचनिया। अब चाचा ये भजन पर वालो ध्यान दे। आज भगवान नारायण श्री कृष्ण भगवान ये कर अवतार भइल दुनिया में आ यही नारायण के चलते ई दुनिया ई सृष्टि ई जगत हरिहर भइल बा। देखी चाचा ई लहंगा बाजार में मिलेला ई गहना बाजार में मिलेला नु ई चूड़ी लट्टी सब मिलेला। देखा सिटिया तार मायकवा इतना सिटियाता तार मौगी कतना सिटिया थू बताइब घरवा जेब कब जे सुन तारी कोई खाना बनल बता टोय सुते के बिछाना करबे टो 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 इस सब कुछ बाजार में मिलेला चाचा लेकिन है चमड़ा रूपी जन लहंगा बा ना एकर कहीं मार्केट के पता बा ना एकर कहीं दुकान बा और ना कहीं एकर टेलर बाड़े। ई लहंगा उ दर्जी उ कैसन दर्जी रहे ये माई के पेट में गई लहंगा सी के पहना देहलस आ कहलस कि दूसरा के लहंगा मत दीह ई जीवन भर अकेले तहरा पहने के बाद ई लहंगा मिली। देखिए एक पर ध्यान देवे के बाद ऐसन सुंदर लहंगा अरे मिलल होई महंगा बड़ी महंगा मिलल हुई तुलसी धन धाम शरीर ले शरीर ने के तो दुनिया में धन का हो अरुआ बानी तो धन बारुआ न की तो धन के देखता एगो आवले से LIC एजेंटवा सबे रही आज सब मैदाने होखत में पहुंच जाले सो अरे वह खेत में बैठे बने तेले मोटरसाइकिल लगा दी भाई कालो आई रानी अब पानी छुके जब आए तो का कही जानता नहीं गिरी बाबा एगो नया स्कीम आइल बा अरे वह मुँह जाए तो 5 करोड़ मिल जाए। अरे हम मिल जाए तो कितना मिली हम देखे आए रे कौन ऐसा हमरा के दे जौन जे जियते में हमरा मिल जाओ अमियल मुअला पर 5 करोड़ मुअला पर बाय दैले आला लेके घरे गई ऐसन सुंदर लहंगा अरे मिलल होई महंगा। और मेन के बढ़ावा सालू भाई मेन के बढ़ावा ढोलक से नीचे भाई ऐसन सुंदर लहंगा अरे मिलल होई महंगा एक करा कर रखिया संभारिए रा ऐसा सुंदर लहंगा मिलल होई महंगा एक राख रखिया संभारिए ऐसा सुंदर लहंगा मिलल होई महंगा एक राख रखिया संभारिए अरे संभारिए राम
ना तो कब आई लहंगा वाला केहू नहीं के जानत। ट्रेन में मजिस्ट्रेट चेकिंग कह के ना होला और सीबीआई बता के नहीं उहे उहो। और चक में आई है दीना ना बतई है। और चक में आई है दीना ना बतई है। जाए के परी ससुरारी देहिए में सौदा। पैसा के मोल बाकी निर्धन करो निर्धन करो चौथा को रसने के बोलो देखी चाचा इस शरीर में सब एकरा के ए भाई नीरो सर्जन से दिखाओ। कहाँ बा? गोरखपुर में को ठक्कर डॉक्टर बने ले जाकर पोखरा में बिक दिए एकदम ठीक हो जाएगी। फिर कम कर दल मेन काहे मेनवा के कम कर देता रहिया। हेलो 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 देखी चाचा इस शरीर हो हेलो इस शरीर हर चाचा मंदिर हम बनौले बानी मस्जिद हम बनौले बानी लेकिन हई मंदिर या मस्जिद के बनाई ना तो हेकर इज्जत नहीं है और देवाल के इज्जत होता। वो मिस्त्री इंसान बनौले बा आई भगवान के बनौल मंदिर हो आई में खुद नारायण बाड़े तो हेकर इज्जत ना हुई। अब मंदिर में अगरबत्ती मुठा का मुठा माराई। हेलो एगो पहले मेनवा के देखो ना भाई तू मेनवा के तारा को लोग खदेड़ दिया ई दुनिया चाचा दुनिया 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 न दुनिया ए दुनिया में दुई एगो शब्द के महत्व बा तीसरा के कोनो महत्व ना हो। धरती बा आसमान बा रात बा दिन हो जाए चांद बा सूरज बाड़े पाप बा पुण्य बा निमन बा बाउर बा सत्य बा असत्य बा दुइये गो बा। ऐसा लोग कहेला कि जग में सुंदर है दो नाम चाहे कृष्ण कहो या राम दुइये गो सुंदर बा। ऐ शरीर में जितना ही मशीन देखता नहीं ई भगवान कन्हैया दुइये अक्षर से बनौले बड़े दुइये अक्षर से ई बाल दू अक्षर बाल ई सर दू अक्षर
इह कान दू अक्षर, इह आँख दू अक्षर, इह नाक दू अक्षर, इह ओठ दू अक्षर, अंदर दांत दू अक्षर, ओकरा अंदर जीभ दू अक्षर, ओकरा अंदर कंठ दू अक्षर, ई गला दू अक्षर, छाती दू अक्षर, पेट दू अक्षर, डांड दू अक्षर, जांग दू अक्षर, पैर दू अक्षर, पीठ दू अक्षर, बाह दू अक्षर, हाथ दू अक्षर। एकरा पीछे कोनो राज हुई ना। गजब तू माइक बजाओ तारा यार, एकदम परमाणु जरा बड़ा तू जान नो। खाली हॉर्न बजाओ तारा पे मतलब के तारा घर के लोग सुनी। हेलो राची रची के रंग रंग रे जावा पाचाई रंगवा के साड़िए राची राची के रंग रंग रे जावा पाचाई रंगवा के साड़िए राची रची के रंग रंग रे जावा पाचाई रंगवा के साड़िए राची राची के रंग रंग रे जावा पाचाई रंगवा के साड़िए हीरा रतन बोलत तारे पीछे माइकवा और बक्सवा बोलत हऊ हीरा बढ़ाओ मसर हीरा रतन जतन नहीं कइलू हीरा रतन जतन ना कइलू इस लमहर धन कुछ बाना ना। अरे हीरा रतन अरे जतन नहीं कइलू लेके बनवालू काबरिएरा हीरा रतन जतन नहीं कइलू लेके बनवालू काबरिएरा ऐसा सुंदला हना मिलल होई महंगा एकरा कर संभारिएरा चल गइलू कवना बीर छिया चिरई खोटवा लगलू जाके कवना बीर छिया चिरई खोटवा लगलू जाके उड़ गइलू पखिया पासा ऐसा चलिए लगे आजा देखी चाचा ई मकान 5 गो मटेरियल से बनल बा शीत जल पावक गगन समीरा ओह शीत जल पावक गगन समीरा तो ई मसाला अरे बबुआ जी बैठ जी
शीत जल पावक गगन समीरा। त ई मसाला ब्लड में बनल बा। अजा रउआ लोग घर बनौले बानी, एकरो में 5 गो मटेरियल लगल बा। ईटा, बालू, सीमेंट, गिट्टी और रॉड। तो पानी में सब मिलावल बा। रउआ अपना मकान में केमिकल डाली ले, केमिकल ये नोनी ना पकड़ी। एकरो में नारायण केमिकल डाले बड़े, व्हाइट ब्लड याना से डेंगू ना हो। लालका तनी घट जाई तो काम निकल जाई, लेकिन उजारका घट जाई तब प्लेटनेस गिर जाई, गोरखपुर रेफर हो जाई, सारा प्लास्टर झड़ जाई। एक के बाद ई मंदिर क्षितिज बोला था मंजू भाई। क्षितिज पावक गगन समीरा। क्षितिज पावक गगन समीरा। 5 गो से भइल तई यारी रा। क्षितिज पावक गगन समीरा। 5 गो से भइल तई। एक दिन मलिकवा के सर्विसिंग पर जाई। एगो साइकिल बनू, ओकरो भरवाइलिंग होला। मोटरसाइकिल किनल जाला तो एगो सर्विस बुक मिलेला। हेतना दिन पर सर्विसिंग करावे के बाद हेतना कीमती है मशीन बा, आज लेकर सर्विसिंग भइल बा ना। ऊपर से साबुन लगता, सेंट लगता, क्रीम लगता, सोना चांदी के गहना बा, लेकिन जौन गहना में मलिकवा बनल बा ओकर कोनो धोआई पोछाई बा सारा बतौन ऊपर से। वो मलिकवा की एक दिन जाई हेल उस शर्मा जी जाके तने एक बेर बना दिया माइक, उनकरा मान के नहीं माइक, और लइकवा ठीक बनौल है सब, तो भाग ले से दुका हवा। अरे कहता विजेंदर धोबी बड़ी रंगदार बहुत मार मारी। अरे कहता विजेंदर अरे सोचा न तनी अंदर धोबी हो न धोवे के सटारिएरा। धोबियो न धोवे कैसा तारिएरा। अच्छा दुदला हनाली लल होई महाना, एकरा कदी हलू ला सारिएरा। एकरा कदी हलू ला सारिएरा। अपना तो समझना दो, कौन बात है के बैठी रहो सब।